লঙ্ঘনৰ হেৱাৰিতে লোৱা ফৰ্মুলা కొంటే ఒకడు మురిసిపోతాడు. ఎత్తు కాదు కొరుస కాదు నీకో సత్యం చెబుతాను.
यार उठू नहीं बेटा झीटा ना काठूटा बे दीटा कप प्लेट भांगिछु बाबू आनी उठले जा चाह देबु नले बाबू आनी जो रागी तो उठिबे एका धर खसे देबे मु जाउची बाबू को चाह दे प्लीज राजी है जलो गली तो पाई दे मु दिलटा खले ना नबी लखसा खस ना नबी लखसा खस ओ थोरा मुहरे हस फुटिची देखिबे माई पे आस राजी है जलो कन कबरी तो पाई बात बच्चो नहोरी राजी है जलो कन कबरी तो पाई बात बच्चो नहोरी जा रे जा आरा बरस को अनेई था पाचिले खाइबो बेला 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 पाचिले गली पड़िबो ओ कंचा बेला खाइबी पंचायत पुरुष कंचा बेला खाइबी तो बाई क्या कंचा वाला खाइबी बाबूला खा कोन होची ଧୀରେ ପାଟି କରି କିଏ ଦେଖିବ ବେଶୀ ଚାଲିଛି ତମ ଗୋଟେଟା ବକ୍ସ ଦେଖିଲେ ଜାଣିପାରୁଛନ୍ତି କଷ୍ଟଟା କଣ ଓ ଛିଡ଼ା ଛିଡ଼ା ହାତ ଛାଡ଼ି ଯିବାର କାରଣ ହେଉଛି ମୁଁ ତୋଟା ଭିତରେ ଏଠି ସେଠି ଲୁଚିଥାନ୍ତି ଆଉ ତମେ ମୋତେ ଖୋଜିଥାନ୍ତ ଆଉ ମୁଁ ତମକୁ ଖୋଜି ଖୋଜି ଥକି ଯାଇ ଗଛ ତଳେ ଯାଇ ବସି এই গালো কামুড়ার পলঙ্গ সেবা আরম্ভ অবশ্য বয়স মতো ହେଇଗଲାଣି ହାର୍ଡ ହେଇଗଲାଣି କାମୁଡ଼ା ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ମୋତେ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି ଡରିଲେ ଗ୍ରହ ଆସିବ ନାହିଁ कौशला माइला वे ये माइला कोई एलियन ग्रह समझ में